बता मम्मी। काला? के एकड़ खेत हे तुम्हार घर? जल्दी बता ना, ओकर हर सोचथस। देखो संगवारी हो, लुलू फेंकत हे तीर तीर के ला। ये देखाबो, रेडी हो गए हे मोर माता को ददा दे हंसिया हंसिया साथ में गेट। अब जब मोर छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। कैसे हो संगवारी हो? सब झन कुशल मंगल हो ना? उम्मीद करथों सब झन कुशल मंगल होहू, स्वस्थ मस्त हो। तो आज हमन फिर से खेत आ गए हन दूसरा डहार के। तो आप मन ला दिखाथों, हाथ पूरा एती खारा खरही वरही एकदम गंजा हेबे। मोर मम्मी ये दे बोहो के रेंगत आगू आगू, अउ मैं पीछे में दे व्लॉगिंग करत हूँ। ये देखो भारा उलदत हे, उलदत हे भारा। चलो। तो संगवारी हो, हमन दूसरा तन के आहन खेत भर्री खार बोलथे। हाँ, आप मन डहर का का खार हे, कमेंट करके बताहू। हमर डहर भर्री खार, डीही खार, ए तीन ला बोलथे भर्री खार अउ डीही खार हे ए तरफ आहन तेती। ये देखो, ये होती के राहेर मन बहुत अच्छा हे। अउ ये दे दवाई भी छीतत हे, देख सकथो राहेर मन में कीड़ा मत लगे करके। अउ आज ये बहुत दिन बाद ना मौसम खुले हे संगवारी हो, मस्त दिखत। देखो राहेर ह, दवाई के छिड़काव करत हेबे। चलो तो फिर बने रहा अपन ब्लॉग में। अइसन चप्पल ले। सुआरी मोर चप्पल टूट गे रहिस हे, हाँ दे। चप्पल। पापा पसंद करके लेके ला हे चप्पल। अब्बड़ पटा लगत हे। काट पटा लगत हे, बने पसंद करके ला हे। पसंद करके ला हे ता। हाँ, हमार पापा तक अगवा गे हंसिया धर के। थोड़ा गुस्सेला पानी हे संगवारी हो। हाँ। अतका तो तारीफ करत। अभी लंबा सफर हे, का बोहे में जिल्लो असन दिखथे दे। जिल्लो अच्छा दिखत हे, लाखड़ी हे वे, लाखड़ी ला कटवा कीरा काट दे। हाँ, लाखड़ी नहीं दिखत, नहीं भाजी टोर के लेगे रहते ना। अब सरसों हरे दे मन। चोरी हारी ज्यादा चलत अभी काम ह। हाँका पर गे। आई वो दे हाँका पर गे का संगवारी हो, लाखड़ी भाजी मना हे टोरे बर। सरसों हे वे दे, एक्का दुक्का दिखत हे। त अभी बड़ दुरिहा हमर खेत हे एकदम ना, एकदम अंदर अंदर कोंटा कोंटा में संगवारी हमर खेत हे, जे दो डहार हे, दू जगह हे, मतलब ज्यादा खेत मन हे, तो एकदम अंदर अंदर में हे। बताहू ना आप मन कमेंट करके आप मन डहर का का खार हे ते। अब इती ना अब्बड़ बोइर पेड़ हे संगवारी हो, देखो ये धीरे एक ठो बोइर पेड़, अब एक ठो ना ओती हे। छोटे छोटे। हाँ, इती अब्बड़ ना सब बोइर बिने बर आथे, इती अब्बड़ सारा बोइर पेड़ हे बे। हमर डहर बोइर ला बिन के बेचथे संगवारी। हाँ, सब डहर बेचथे वो बोइर ला हे बिन के। अउ ना बहुत कमेंट कर, 5 रुपया अउ 7 रुपया बहुत कमेंट करथे संगवारी हो के एकड़ खेत हे कहिके, त आज के वीडियो में बताबो आप मन ला, बने रहू लास्ट तक, पूरा देखू वीडियो ला त पता चल जही। आप मन के कमेंट आत रथे तो ज्यादा बने रहो। संगवारी हो। उतर नी सका संगवारी हो, मेड़ ले लेना कूदबो। चप्पल ना हट वो। मोला भगवान चल दे। धर। नहीं है, वो देख फिसल गिरे, मर गए। दे। आ ना। देख के उतर आराम से। ये तो नहीं है ना। हाँ, देखो, ये दे, यहू कर कहा छे, ये दे बोइर पेड़। फरे हे, फर गे बोइर मन ह। ये देखो, बहुत सारा बोइर पेड़ हे संगवारी हो खार में, लेकिन एला भर्री खार कथे, बोइर खार नहीं कहा। ये दे जावत हन खेत में, एती पूरा ना लुआ गे सब खेत। हमरे खेत हार मार गिरे, हम गिर गिरे, हमरे खेत बस बचे हे बेकर लुए के। तो आज मशीन आही संगवारी हो, हार्वेस्टर मशीन हा, तो ओमे लुआही। नरवा भी सुखा गे हेवे। ये दे इही कर संगवारी हो, हमन हा पानी छेके बर ददा माटी भर भर के बोरी लथन। ये देखो हमर धान कैसे दिखत हे पूरा, इही लुआना हे संगवारी हो। अउ हे खेत, ये दे मन डहर पूरा लुआ गे हे, हो गे हे। संगवारी हो, हमर खेत में पहुंच गे हवन। ये देखो हमर खेत पूरा बचे, यहाँ करहा हो गे हे वो। अउ वहाँ दे खरही भी गंजा हेवे, पूरा बीच बीच में करा छे, जाग जाग के तो ई खेत ला लुआही। अउ एक, दो, तीन, तीन ठन हाबे एकर लगे हे इसे खेत लंबा, तो तीनों लुआही संगवारी हो। अभी तीर तीर ला लुबो, अदे मोर मम्मी हा तैयार होवत हे। एला धर, एला तो पटका ला। ए, हा दे मना कहा झगड़ा होत। बांध ले। हाँ, दे। तक घाम करत हे, तरवा भी नहीं ताकला है। बांध ना गा, बांधस नहीं। मुंडू हो गया, टोपी भी नहीं लगास। तो संगवारी हो, हम मन हा भी रेडी होथन। चलो। रेडी ऐसे होथन हम। ते तो रेडी होत कि देखा गेटअप में। गेटअप ला पहिन के मिलथन आप मन से। देखो संगवारी हो, लुलू फेंकत हे तीर तीर के ला। ये देखाबो, रेडी हो गए मोर माता को ददा, दे हंसिया हंसिया साथ में गेटअप वेटअप पूरा। कमाए के मन नहीं लागे मोला। काबर हो? फिर भी ना काम करना पड़थे। त कैसे करबे तव? कतिक काम करबे, तीर तीर भर ल त लू फेंकबे। संगवारी हो, आप मन ल बता देत हूँ, अभी हमन कुछ काम नहीं करत हन कोरोना काल में ना। ये पूरा खेत और जितना मैं दिखात हूँ खेत, और सब्बो ल हमन पूरा घर घर के लुए रहे, काबर कि वो टाइम ना बनिहार वनिहार भी नहीं मिलत रहिस हवे, और ना ही कोई मतलब एक दूसरे से उतना कहाँ मिलना जुलना, सब बंद रहिस हे। तो हमन ना घरे घर के पूरा खेत ला लुए रहे संगवारी हो। और लू के ओकर बाद रच के फिर ओला मिंजाए हन, ओमे ज्यादा मेहनत करेन, तेकर तुलना में अभी कम मेहनत करत हन, बहुत कम। अब ये कमाए ल नहीं भाए वो कहाथे मोर महतारी ह। संगवारी हो, अब सब सुख सुविधा हो गए ना, तो कार्य क्षमता घट गई सबकी, सबकी भाई, सबकी। वो आज सुनाते नहीं, पता नहीं मोला बांध डरे हूँ, अब्बड़ धूप लगत हे आज। आज पूरा मौसम एकदम खुले हे, देख सकथो। आप मन डहर कैसे हे मौसम, बताहू। अउ बताओ अम्मी, के का खेत हो तुहाँ घर? ये दे पहिली जैसे धान ल भी देखे। कैसे? दवाई पानी ठोस नहीं रहा। ठोस नहीं है, आरू के दे। वो बासी भी ठंडा दिन में भी ना बुझबुझा हो जाथे संगवारी। मतलब ना, हाँ। जो पोषण हमर शरीर ला चाहिए, करिया करिया आथे तियान ऐसे। वो बिल्कुल नहीं मिलत हे आजकल के खान पान में। तो आप मन एक्स्ट्रा आहार ले करो, फूड सप्लीमेंट ले करो। आजकल फल वल में भी ना पूरा एकदम केमिकल के यूज करे जाथे संगवारी हो। फल भी ले खाबे तहू में सोचे ल पड़थे फल ले खाए में। आयुर्वेद से जुड़े ल कह तोर संगवारी मन ला। इही जोड़बे ना वो आयुर्वेद से। ते तो वीडियो नहीं बना सब, पहली बनात रहे। जोड़हूँ संगवारी हो आप मन ला, सब झन मन अपन अपन। ओ मोर मम्मी थक गे हे, बैठ गे हे, बड़ घाम हे ना मम्मी। पसीना निकलत हे। ओ एहे तीर तीर ला लूथे संगवारी हो, तो इसने लुइस हे। अउ पापा अभी तक के लूतेच हे, हमन एकर आग बैठ गे हवन। चल बता मम्मी। काला? के एकड़ खेत हे तुँहर घर? जल्दी बता ना, ओकर हर सोचथस। 4.5। का? 450? 4 एकड़। 450 एकड़? 4 एकड़ बस हे संगवारी हो। हिंदी। त सुन डरे संगवारी हो, गरीब गुजारा आदमी। चुरथे त खाथन। न वो? चुरोथन तब खाथन। चुरोथन तब खाथन। 4 एकड़ हे संगवारी हो, ज्यादा कन खेत नहीं है। 4, 4.5 के करीब है। हाँ, मतलब। अउ का कथे, 3, 3.5 एकड़ में बोर हे बे, वो तरफ जो जाथन ना, बोर हे। हाँ, एती 1 एकड़ हे खेत हा। एती 1 एकड़ हे, एकरा हम दू जगह हावे मेन। अउ वीडियो बनाए हो ना ब्यारा के, वो छोटे से ब्यारा हरे इसने, तो वहू हरे, दू जगह हे। ज्यादा कन नइ हे संगवारी हो, खेत खार थोड़ा बहुत हे, खाए पिए के लइक हो जाथे हमर मन के। तो संगवारी हो, मशीन चालू हो गए हे। देखो संगवारी हो, धान लुआत हे। माँ का करे जात गवाती? लुए बर जात हे। कहत रहे ना अपन हार्वेस्टर में लुआव नहीं कहिके, त ये देखो लुआत हे हार्वेस्टर में। अभी अउ वो तरफ के खेत अउ बचही, एतिक लुआही ओकर बाद। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, एदे हमर धान लुआ गे हे, अउ एदे मशीन चलत हे अभी। और मैं यहाँ ते हवो, कुछ नहीं करत मैं यहाँ। दू ठन बर हंसिया लाए संगवारी हो, भुला गे मोर बर धरे बर। तो एदे तीर तीर के बचे हव ना, सब ल बीच में करत जात हेबे मम्मी पापा मन ह। एदे मशीन एकदम लेट हो गे, बहुत बेसाम हो गे एकदम। देख सकत हो कतना सुंदर लगत हे, फिर से बादल आ गे हेबे संगवारी हो। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो पूरा। संगवारी, हमर सोना निकलने वाला हे। देखो अभी उलदही, अभी किसान के सोना। ये देखो हमर सोना निकलत हे, सोना। तो चलो, आप मन ला पता चल गे आज के टॉपिक हा। कइसे लगिस आज के वीडियो, तेल बताहू कमेंट करके आप मन हा। अउ अच्छा लगिस होही त लाइक कर दूहू, चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब करके बेल आइकन ला बिल्कुल दबा दूहू, जेकर से मैं जितना भी नया वीडियो डालहूँ ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आप मन ला मिलही संगवारी हो। सुन ना, सुन ना। काय वो? ओ जो मैं वो दिन यहे बोलत रहूँ ना। का? हाँ ना? हाँ ना। हाँ, तेकर कमेंट आए का? में पूरा करके आप मन बताथो ना, तो मोला बहुत खुशी होथे। धन्यवाद बोलता। धन्यवाद बोले लगी। ता। नहीं लगे ना संगवारी हो, धन्यवाद बोले। लागथे वो। अच्छा लगिस, मैं कमेंट पढ़े हूँ ता। काबर मैं भूल गे हूँ, अभी तक भुला गे हूँ। का बोलथे? जतन के लइका किरवा खाए किसे, अउ बिना जतन के बेढ़े जाए। त आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, जे आप मन ह कमेंट करके ओला रिप्लाई करे हो का? रिप्लाई करे हो, बताए हो ओकर लिए। तो संगवारी, बहुत ही अच्छा लगथे, आप मन कोई चीज ला बताथो, कमेंट करके पूछे रथो तेला, बहुत खुशी होथे। तो करे रहेन त बता। अउ हाँ, एक ठो कमेंट आ रहिस हे, पढ़ाई छोड़ दे हस का करके, आज जो वीडियो डाले हूँ मैं ह, तेमे उसने कमेंट आए हेवे, तो नहीं संगवारी हो, मैं पढ़ाई नहीं छोड़े हूँ। अउ पढ़ते रहना चाहिए, सीखते रहना चाहिए, तो पढ़ाई नहीं छोड़े हूँ मैं अभी, बस अभी कुछ गैप हेवे, ओकर बाद फिर से चालू होही पढ़ाई ह। तो अभी मदद करे बर आथों भैया, मैं ह थोड़ा थाड़ा करथों काम, मैं नहीं कर, मैं एकदम खेत ता थोड़ा बहुत काम करथों मैं, एकदम खेत वेत काम वाले नहीं आए भैया, वो लुवई वई वाले आ जाथे। अभी इसने मदद करे बर कहिके आ जाथंव, वीडियो बनाए बर। आप मन तो बोलथच वीडियो बनाए बर जाथस का खेत कहिके। खेत खार के अच्छा हाँ, खेत खार के वीडियो सबको अच्छा लगथे। जेमन दूर हेवे के मतलब गांव से अपन, तेमन तो बहुत ज्यादा आनंद आवत होही मोर वीडियो देखत होही तो। घर के याद आत होही मस्त, अपन जो बचपन के दिन रहिस होही या फिर गांव में जो दिन बितारिस होही, सब याद मन ताजा हो जात होही। तो मोर यही मकसद है बस, अउ कोई मकसद नहीं है वीडियो बनाए के। तो आप मन अच्छा से सपोर्ट करो संगवारी हो मोला। अउ चलो मिलबो नया वीडियो के साथ में, तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।